वक्त की बात, वक्त है सच बताने का। असां सुकून सां अचूं पिया। टंडो मस्ती या राणीपुर जो इलाइक़ो हुयो, जतي पुलिस नाकाबंदी करे बीठी हुई। मथे चढ़ी आई, मुंहिंजो भाउ सुम्हियो पियो, मां बि सुम्ही पई हुयमि। उनखे जॻायो, चयईंसि NIC ॾेखार। सिर्फ़ु उन्ही खां ई वरितऊं, ॿिए कंहिंखां बि न। न ई को ॿियो माण्हू पहिरियां खयो हुयो, न ई ॿिए कंहिंजी तलाशी वरितऊं। पूरी बस मां सिर्फ़ तव्हां खां ई वरितऊं? हा, सिर्फ़ु मुंहिंजे भाउ खां ई NIC वरितऊं। उन खां बाद उनखे चयईं त तूं पंहिंजो मोबाइल बि मूंखे ॾे। मां क्वेश्चन कयोमांसि, मां चयो, हे तव्हांखे पंहिंजो मोबाइल छो ॾियां, हे तव्हां केरु आहियो? त ईअं मुंहिंजे भाउ खे खंभे करे हेठि खणी विया। चयईं, घणो न ॻाल्हाए। मुंहिंजो भाउ आहे, चई, न, तव्हां लेडीज़ आहियो, तव्हां न हलंदव। मूंखे धिका ॾेई पोइते करे छॾियो। जेको ड्राइवर हो, उन्हनि खे चयो त हिननि जे वारसनि खे इतला न कंजां, कोई बि पुछई त चइजांइ मूंखे नाहे ख़बर। मां रड़ंदी रड़ंदी हेठि वियमि, पंहिंजे भाउ सां गॾु गाॾी जंहिंमें मुंहिंजे भाउ खे विधो पुलिस वारी में, उते गॾु वेही रहियमि उन सां। भाउ चयोमांसि, परेशान न थी, मां तो सां गॾु, न तोखे अकेलो न छॾंदी। पेरनि ते हथु रखी चयईं, मूंखे माफ़ करे छॾ। कंहिंजे भाउ चयो? मूंखे 3-4 पुलिस वारनि शोल्डर मां पकड़े, ॼंघनि मां पकड़े हेठि गाॾी मां लाहे उछलियो। मां चयो, मां नियाणी, मां राति जो अधु राति काॾे वेंदमि? भाउ खे अकेलो न छॾंदमि, मूं वटि इहो इकलौतो आहे, मूंखे वठी हलो या मूंखे मारियो। सिविल गाॾी हुई, पुलिस जी न हुई। जेके ॿ सिल्वर कपिड़नि में हुया, उन्हनि चयो, ठीकु आहे, तव्हां पंहिंजे भाउ सां न हलो, तव्हां असां सां गॾु हलो, तव्हांजे भाउ जी गाॾी गाॾी सां गॾु हलंदी। हिननि खैरपुर वारी जेका पुल आहे, ओसि ताईं मूंखे कपिड़ो वपिड़ो कुझु बि न अखियुनि ते ॿधो हुयो, सही हुई। मां रस्तो सुञाणा पई त खैरपुर सिधो वञे। जंहिं महिल उहा पुल मथे चढ़ण वारी हुई, हिननि चयो, अधी रहो ला, तुंहिंजूं अखियूं ॿधंदासीं। मां चयो, मां रहो न लाहींदमि। मूंखां रहो लाहे करे मुंहिंजूं अखियूं ॿधी छॾियो। रहो लाहे छॾियूं तव्हांजूं? हा, ऐं अखियूं ॿधी छॾियो मुंहिंजो। तव्हांजे रहे सां? हा, वरी ॿ कपिड़ा पंहिंजा हुयनि, उहे बि मुंहिंजे अखियुनि ते ॿधئون। हितां बेल्ट जेको आहे कार वारो, उनजी जाइ ते रहो ॿधئون, जेको स्कार्फ हूंदो आहे उन वटि पाईंदा आहिनि, ऐं पोयां हथु ईअं हुन सीट जे करे पोयां हथु बि ॿधी छॾियऊं। मां चयोमांसि, सर, मुंहिंजे भाउ जी गाॾी अॻिते थी वञे, थोरो तेज़ हलायो। एतिरे में अखियूं बंदि थी वियूं, मूंखे नाहे ख़बर पोइ मुंहिंजो भाउ काॾे वियो। मूंखे सुबुह पंजे खां शाम पंजे ताईं नवाबशाह रखियो हुयो। नवाबशाह बांदी चौकी हुई पुराणी, उतां जो इंचार्ज हुयो मोहम्मद दानियाल, उते मूंखे क़ैद में रखियो। खणी हुयो पेर में, हथ में, गोल घुमी करे हेॾां हे कड़नि जा निशान। तव्हांखे हथकड़ियूं छो हुयूं? हा, मां पुछियोमांसि, मूंखे छो था हणो? ऐं मूंखे रस्ते में उहो चवंदो आयो, जंहिं मूंखे खयो सिविल ड्रेस में कार में, उहो मूंसां मुसलसल ॻाल्हाईंदो पियो अचे। मां चयो, असांखे कहिड़े कसूर में खयो त मुंहिंजे भाउ छा कयो आहे? चयईं, तुंहिंजे भाउ 28 लख चोरी कया आहिनि ऐं उन ते मुख़्तलिफ़ क्राइम लॻल आहिनि। मां चयोमांसि, सर, हुनखे अगरि 1500 बि खपंदो आहे न त मूंखां वठंदो आहे, सॼो ॾींहुं घर में हूंदो आहे, इहो कूड़ आहे। चयईं, तव्हांखे ख़बर, मां त हिते रहंदी न आहियां, तव्हांखे छा थियो आहे, ख़ैर त आहे? मां हुनखे लानत ॾिनी। मां चयोमांसि, मुंहिंजो नालो छा बि हुजे, तव्हांखे हिन सां छा मतिलबु आहे? चयईं, तुंहिंजो नालो ज़ैनब आहे ऐं मां सैयद आहियां, मुंहिंजो नालो इशफ़ाक़ शाह आहे, ऐं हाणे तोसां क्लियर ॻाल्हि कंदासीं त तुंहिंजे भाउ खे किराए में खणी आया आहियूं, जेका हुन वटि मोबाइल आहे, असां उहा मोबाइल ट्रेस कई आहे, तव्हां कंहिं महिल खां ईंदी आहियां, कंहिंसां गॾु ईंदी आहियां, कंहिंसां गॾु वेंदी आहियां, तुंहिंजो भाउ काथे, मोबाइल ट्रेस जे थ्रू असां तव्हांखे जेको आहे पकितो आहे, तुंहिंजो भाउ तोसां गॾु मिलराईंदासीं, तूं ज़ैनब आहीं, मां अच्छा सर, गुज़िरियल ॾींहुं जेको ही फोरम आहे इहो रज़ा मोहम्मद अली रज़ा ज़की जो, उन जे बारे में बि थोरो ॿुधायो, केतिरनि माण्हुनि ते FIR दाख़िल थी आहे जेके ड्यूटी अटकाव में या जेके एहतजाज कनि पिया रोड ते, क़ौमी शाहराह ब्लॉक थियो हो, उहो बि थोरो। ॾिसो, जेको राजा ज़ंगेजो हुयो, उहो हिकिड़ो नोटोरियस कैरेक्टर ऐं क्रिमिनल हो एरिया जो। हिकु त इहो रिसेंटली जेके फुटेजेस में हमारी उसकी निशानदेही हुई है, बेतहाशा वारदातों में हुआ है। उसमें रोड़ी में किसी हिंदू दीवान के साथ हुई, मोटरसाइकिल स्नैचिंग अनगिनत उसमें वो रिकॉर्ड पर आई हैं। तीसरा ये जो अब रिसेंटली एक 10 मिलियन की, 1 करोड़ की कैश स्नैचिंग हुई है, उसमें इसकी इन्वॉल्वमेंट सामने आई थी। तो कहने का मकसद ये है कि उसके ऊपर जो 16 एयर केसेस दर्ज हैं, उसके अलावा भी अनरिपोर्टेड जो केस थे, वो बेतहाशा अभी आए हैं। वो ज़ाहिर है, फुटेजेस नज़र आ रहे हैं, लोग आके हमें अप्रोच कर रहे हैं कि जी, हमारे साथ भी हुआ, यही बंदा था जिसकी फ़ोटो मीडिया में फ्लैश हुई है। दूसरा ये था कि एहतजाज सबका हक है, पर एक नेशनल हाईवे को ब्लॉक करना और पुलिस के ऊपर तशद्दुद करना, पुलिस के ऊपर पथराव करना और एक दहशतगर्दी कायम करना, ये किसी कतई तौर पर किसी को हक हासिल नहीं है। इनिशियली पुलिस वहाँ पर पहुँची, उनको मुजाकरात के ज़रिए इंगेज करने की कोशिश की। मुजाकरात के नतीजे में उन्होंने उनके ऊपर पथराव किया, जिसके मुख्तलिफ क्लिप्स आपको मौजूद हैं। 7 से 8 अफराद हमारे ज़ख्मी हुए। एक शदीद ज़ख्मी है जो अभी भी हिरा हॉस्पिटल में एडमिट है। हमारी एपीसी को तोड़ा गया, हमारी मोबाइल को, उनके शीशे, उनको डैमेज किया गया। तो कहने का मकसद ये है कि ये ऐसी दहशत गर्दी है जो ये अवाम की तरफ से या उन प्रोटेस्टर्स की तरफ से आ रही है। उसके ऊपर केस दर्ज किया गया। तकरीबन 70 के 80 करीब जो वहाँ पर थे, जो आइडेंटिफाई हुए, अनआइडेंटिफाई, उनके ऊपर किया गया। पर ये आप सबके लिए देखें, एक नेशनल हाईवे पर फैमिलीज़ आपकी ट्रैवल कर रही हैं, आपके इंटर प्रोविंशियल बॉर्डर है, अगर वो 4-5 घंटे तक बंद रहे तो जाहिर है ये पुलिस का ही काम है उसको खोलना और उसके लिए कानून ने ही इजाज़त दी है कि पहले आप नेगोशिएशंस पर जाएं, उसके बाद आप अपने लेवल ऑफ जो फोर्स है वो बढ़ाते जाएं। हमने टीयर गैस शेलिंग की, उसके ऊपर जो बैटन चार्ज किया था, उसके बावजूद पुलिस ने बड़ा सब्र किया और आप देखें होंगे कि पुलिस के ऊपर जो पथराव हुआ या पुलिस को जो ज़ख्मी किया गया, उनका नंबर ज़्यादा है, उनकी इंटेंसिटी ज़्यादा है। तो हमने तो सब्र करके पुलिस को अपने कानून की रिट बहाल करने के लिए वहाँ पर रोड पर मौजूद थे मुझ समेत। बाकी ये है कि उनकी तरफ से जो वायलेंस किया गया, उसके ऊपर ये रिपोर्टिंग की गई। मैं इनकी बात को कर रहा था, ये टोटली ड्रामा है, क्योंकि ये लोग कोर्ट्स कचहरी के रास्ते देखे हुए हैं और ये एक प्रोफेशनल लोग हैं। इस हिसाब से उन्होंने पुलिस के ऊपर पता नहीं पहले भी कितनी पिटिशंस की हुई हैं। तो एक मकसद के तहत ये ड्रामा क्रिएट किया गया ताकि लोगों की और आवाम की सिंपैथीज मिले। उसके बाद खुद ही वो लड़की सामने आती है और खुद ही वो बयान अपना दूसरा एक रिकॉर्ड करवाती है। तो अगर पुलिस के पास थी तो यहाँ से कैसे आई, वो भी इनको बताना चाहिए। तो ये टोटल उनका ड्रामा क्रिएट किया हुआ है जो लोगों की सिर्फ हमदर्दी हासिल करने के लिए। मेरे ख्याल में इसमें हम ऑफ the record या कोई एक क्लासिफाइड इंफॉर्मेशन है, उससे तो शेयर कर सकते हैं। मीडिया के सामने इससे डिस्कस करना मुनासिब नहीं होगा, क्योंकि इन्हीं चीज़ों ने इसको स्पॉइल किया था पहले भी प्रोग्रेस को। तो मेरे ख्याल में इसको बेहतर है कि चंद बंदे बैठ के हम इसको डिस्कस कर लें जो इसमें स्टेक होल्डर। बताइएगा कि मोबाइल कंपनी के जो मुलाजिम की डकैती हुई थी 1 करोड़ रुपए की, मैं 1 करोड़ रुपए की जो डकैती हुई थी मुलाजिम मोबाइल कंपनी से। सर, अमित कुमार खैरपुर वारो, सर, अमित कुमार खैरपुर वारो जेको आहे, जंहिंजो लाश मिलियो हो, उन खां पोइ जेको आहे पुलिस एहलकारनि खणी करे जेको आहे नओं ॻोठ कब्रिस्तान में ڦٽو करायो, उन जे हवाले सां जेका आहे तव्हां हिकिड़ी नोटिस वरितो ऐं हुन में डीएसपी सिटी आहे जेको, उन जी सरकर्दगी में असां इंक्वायरी कमेटी इस्टेब्लिश कईसीं। मीडिया हमारे कंट्रोल में नहीं है ना, पुलिस के कंट्रोल में नहीं है कि हम किसको चाहें उसको ऑन करें, किस वक्त चाहें उसको ऑफ करें। तो क्रिमिनल के पास तो ये टूल मौजूद है, वो उसको अपने फ़ायदे में यूज़ कर रहा है। वो अपने आप को विक्टिम प्ले करता है। कभी कहता है कि जी, मेरे साथ जुल्म हुआ, मैंने ये किया, वो किया। वो ये नहीं बताता कि मैंने कितने वारदातें की, कितने लोगों को कत्ल किया, कितने लोगों को किडनैप किया। वो ये बताता है कि जी, मेरे साथ ये जुल्म हुआ और लोग फिर उसी लिहाज से ही, ज़ाहिर है सोशल मीडिया है, आप उस पर चल पड़ते हैं। लेकिन जिस तरह एसएसपी साहब ने बताया कि हमें ये ज़रूर देखना चाहिए कि उसकी बात में कितनी सच्चाई है। दूसरा चीज़ ये है कि कोई भी सोशल मीडिया पे आके कुछ भी कह सकता है, वो कहता रहे। हमने तो अपना काम करना, किसी के कहने ना कहने से हमारे काम पे फर्क नहीं पड़ता है। पुलिस एक, देखिए, एक सिविल फोर्स है, उसने लॉ एंड ऑर्डर भी मेंटेन करना होता है। हमने अपनी स्ट्रेटजी बनानी होती है कि किस केस को किस तरह से डील करना है, किसको क्या करना है। तो ऑलरेडी हम इस जो जैसी मैं यही हमारे जो टॉप के हमारे केसेस थे, वो यही जो आपने नाम लिए, एक दो और भी हैं जो दूसरे ज़िलों के हैं, ऑटोमेटिकली आप में से कोई उनका भी नाम ले लेगा। तो उन केसेस पे ऑलरेडी एसएसपी साहबान के साथ मिल के हमारी स्ट्रेटजी चल रही है और उस पर इंशाल्लाह, देखें, बात यह है कि नीयत जब सच्ची होती है, अल्लाह भी मदद करता है। हमारी नीयत साफ़ है, हम मेहनत कर रहे हैं, हमारी टीम मेहनत कर रही है, एसएसपी साहबान मेहनत कर रहे हैं। अब इसमें हम आपको नहीं बता सकते कि आज होगा, कल होगा, कब होगा, लेकिन हम पूरी उम्मीद है, हम इस पर मेहनत कर रहे हैं और हमें पता है कि अल्लाह ने हमें इसका अजर देना है और इन। गहरी पहचान। वक्त की बात को सब्सक्राइब करें और कमेंट करें।